नाज़रीन, शिकारपुर मां के अहम ख़बर का बाख़बर कंदा हलूं त शिकारपुर के डिवीज़नल स्काउट हेडक्वार्टर के ऑडिटोरियम हॉल में ॾाहे कलमकार सहाफ़ी राह बपड़ की 3 वर्सी मारूफ़ सियासी समाजी अगवान डॉक्टर आमिर अब्बास सुमरो की सिदारत में शायान शान तरीक़े सां मल्हाई वई। उन मौके ते संदसि जे किताब अघियो काओ कच किताब की महूरत पिणु कई वई। अड़ी पुरवकार तकरीब में मारूफ़ सहाफ़ी सारंग बपड़, मारूफ़ लेखक कालम नवीस नसीम बुखारी, ज़िले शिकारपुर में सहाफ़िन जो तवाना आवाज़ सुल्तान रिंद, शिकारपुर प्रेस क्लब जो नव मुंतखब सदर अब्दुलसलाम उनर, सच्चाई न्यूज़ जो चीफ एग्जीक्यूटिव कमांडो पंवर, सीनियर सहाफ़ी रहीम बख्श जमाली, सहाफ़ी वहीद बिरोई, सहाफ़ी जाहिद नून, मज़हर उजण, वाजिद बुखारी, हाकिम गुल, इम्तियाज़ मंगी, हुसामुद्दीन मेमन, मुमताज़ मंगी समेत ज़िले शिकारपुर के मुख्तलिफ़ शहरन मदेजी, ड्रखण, खानपुर, हमायूं, गढ़ी यासीन, लखी ऐं ॿियनि शहरन सां ताल्लुक़ रखंदड़ मुख्तलिफ़ सियासी समाजी अगवाननि, अदीबन, सहाफ़िन, दानश्वरन ऐं वॾे तइदाद में शहरिन शिरकत कई। जी नाज़रीन, अवां खे ॿुधाईंदा हलूं त हिन वक़्तु स्काउट हॉल शिकारपुर में मुनाक़िद सिंध जे नाले वारे सहाफ़ी लेखक राय बपड़ जी वर्सीअ दौरान संदसि जे किताब अघियो काओ कच किताब की महूरती तकरीब कई पई वञे। महूरती तकरीब दौरान अवां खे सहाफ़ी सुल्तान रिंद, सारंग बपड़, अब्दुलसलाम उन्नड़ बाकी जेके दोस्त आहिनि उहे अवां खे स्टेज ते नज़र अची रहिया आहिनि। असांजो नसीम बुखारी साहब, डॉक्टर आमिर अब्बास सुमरो ऐं उन सां गॾोगॾु ॿिया जेके सहाफ़ी दोस्त आहिनि, महिमान आहिनि, स्टेज ते बीठल जेके किताब जी महूरत करे रहिया आहिनि। जी नाज़रीन, उन मौके ते तकरीब के हवाले से नाम्यारे सहाफ़ी सारंग बपड़ सच्चाई न्यूज़ सां ख़ुसूसी इंटरव्यू दौरान पंहिंजा वीचार वंडींदे चयो आहे त असां वटि रिवाजी थिए थी फ़क़ति ख़बर जी हद ताईं त ख़बर को हादसो आहे, को डेथ आहे, को ॿियो कुझु आहे, उहो असांखे रिपोर्ट करिणो आहे। पर राइब जी सहाफ़त शुरूआती दौर खां वठी मुनफ़िद रही आहे। हुन इन्वेस्टिगेटिव जेको आहे रिपोर्टूं ॾिनियूं, ख़बरूं ॾिनियूं। तव्हांखे मां खानपुर जो क़बाइली जहिड़ा हुजनि, शिकारपुर जा क़बाइली जहिड़ा हुजनि, स्टार्टिंग वारे दौर में 1997 वारे दौर में जिते उरूज हो, उन दौर में हिन उते क़बाइली जहिड़नि जे ख़िलाफ़ सेमिनार मुनक़िद कराया ऐं उन सां गॾोगॾु राइब जी जेका साफ़ थी अप्रोच हुई उहा सिंध, पाकिस्तान ऐं इंटरनेशनल इशूज़ ते हुन मुख़्तलिफ़ आर्टिकल्स लिखिया, उनजो किताब बि आयल आहे। ऐं राइब बपड़ जी जेका महाबोर्ड जे दौरान रिपोर्टिंग रही उहा उनजे हवाले सां उनखे अवार्ड बि मिलियो। पर हुनजी जेका रिपोर्ट आहे उहा सुप्रीम कोर्ट उन वक़्तु घुराई, जेका असां कोशिशि कंदासीं त उहा बि छपिजी अचे। हीअ असांजो उनजा जेके आहिनि 70 चूंड मज़मून आहिनि, हिन जो तमामु घणो मवाद मौजूदु आहे, उहो असां छपाईंदा ईंदासीं। 70 चूंड मज़मून जो किताब जेको आहे अॼु उनजी महूरत बि हुई, उनजी वसी जी मुनासिबत सां उनखे असां यादि बि कयो आहे, उनखे संभालियो बि आहे। उहो असांजी दिलि में हमेशह ज़िंदा आहे ऐं ज़िंदा रहंदो। ऐं हुनजी सहाफ़त जेका आहे, उनजो जेको तरीक़ेकार हो, इन्वेस्टिगेटिव हो, उहा जेका रिसर्च बेस्ड रिपोर्टिंग हुई ऐं उनजे जेका मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि में बि हुन जेको आहे कलाकनि जा कलाक वेही सिंध जे मसइलनि ते ऐं ख़ासि तौर ते इलेक्शन ट्रांसमिशन हुजे ऐं का वॾा जेके हादसा आहिनि या फ्लड आहिनि या ॿिया जेके मसइला थियनि था पिया, उन ते हुन मजमूई तौर ते ऐं मुस्तक़िल मिज़ाजी सां हुन भरपूर नमूने निभायो आहे। ऐं राइब असांजी दिलि में हमेशह ज़िंदा आहे ऐं ज़िंदा रहंदो ऐं साफ़ थी दुनिया हुनखे हमेशह संभालींदी रहंदी। इन किताब जो लेखक राइब बपड़ ई आहे। हुनजा जेके 70 चूंड मज़मून मुख़्तलिफ़ अख़बारनि में, सिंधी अख़बारूं जंहिंमें सभु अची थियूं वञनि, उनजा उन में मज़मून आहिनि। उन्हनि जो जेको हींअर आहे तक़रीबन 2006 खां वठी 2021 ताईं उहे सॼा सारा मज़मून उन में जेको आहे त इन किताब में आहिनि। 70 जेके चूंड मज़मून आहिनि ऐं उन में मुल्की इशू आहिनि, सिंध जा इशू आहिनि, ख़ासि तौर ते पाणी जो इशू आहे, क़बाइली तकरारनि जो इशू आहे, सिंध जे बेटनि जे हवाले सां ज़िक्र आहे, सिंधू नदी जे पाणी जे हवाले सां ज़िक्र आहे ऐं इंटरनेशनल इशूज़ आहिनि जंहिंमें अमेरिका छा थो सोचे या विच उभर जी सूरत हाल ते हुन जेके काफ़ी बहितर नमूने हुनखे पंहिंजे आर्टिकल ज़रिए अख़बारनि में आंदो आहे। मुल्की इशूज़ में माना मुशरफ़ जो छा किरदारु रहियो या मुख़्तलिफ़ डिक्टेटर जेके आया उनजो छा किरदारु रहियो, मतिलबु त हिकिड़ो मजमूई तौर ते हिकिड़ी गवाही आहे, तारीख़ी गवाही आहे, जंहिंखे असां पढ़ी करे इहो हिकिड़ी तारीख़ आहे जंहिंखे ईंदड़ नसुल जेको आहे इहो सम्झंदा त मुल्क में, सिंध में ऐं दुनिया में इन्हनि सालनि जे दौरान छा छा थींदो रहियो आहे। उहो सॼो सारो जेको आहे हिन जे किताब में असां जेको आहे सहिड़े अवाम ॾींदो आहे। जेके वर्सीज़ असां मल्हायूं था इन
जो ख़ासि करे बेनिफिट्स कहिड़ा आहिनि वरसी छा पैगाम असां इहो ई पैगाम ॾियूं था त पंहिंजे माण्हुनि जी मालिकी करणु खपे। जीअं राय ॿपड़ हिकु सिंध जो तर्जुमान हो, सिंध जे पाणी जो तर्जुमान, सिंध जे रांदीगरनि जो तर्जुमान, सिंध जे सूरनि ऐं ॾुखनि ऐं तकलीफ़ुनि जो तर्जुमान हो। हुन हर मज़लूम माण्हू सां हू गॾु बीह रहंदो। त इहा ई ॻाल्हि आहे त अहिड़ा माण्हू जेके मुख़्तसिर वक़्त में 42-43 साल उमिरि खां वॾी कोन्हे, हुन मुख़्तसिर उमिरि में जेको कमु कयो आहे उनखे असांजो फ़र्ज़ु आहे त उनखे भेटा पेश कयूं, उनखे सलाम पेश कयूं, त जीअं असांजा ईंदड़ नस्ल बि पंहिंजे जेके हीरोज़ थियनि था या पंहिंजा जेके इंटेलेक्चुअल पढ़ियल लिखियल माण्हू थियनि था उनखे अहमियत ॾियनि ऐं उहे अॻिते हली करे पंहिंजा जेके इहे माण्हू आहिनि उहे अॻिते ईंदा त ज़ाहिर ॻाल्हि आहे त असांजो सिंध जो ऐं पूरे मुल्क जो नालो अॻिते रोशन थींदो। अच्छा, बहुत सारे आख़िर में थोरो प्रोग्राम जे हवाले सां थोरो ॿुधाइजो त हिन जी जेका महिमान जेके आया हुया उहे कहिड़ा कहिड़ा आया हुया। ॾिसो न, हिन प्रोग्राम में शिकारपुर जे सियासी समाजी धुरनि, इल्म दोस्त धुरनि, साफ़िन जेका शिरकत कई आहे। हिन प्रोग्राम जी सदारत डॉक्टर आमिर अब्बास सुमरो कई। दादा मज़र हुजण जेको तमामु बहितरीनु राइटर रहियो आहे पंहिंजे दौर में, उस्ताद राजा ॿपड़ ऐं साईं नसीम बुखारी, साईं मुमताज़ मंगी, साईं जेको आहे मुख़्तलिफ़ जेके शोबनि सां वास्तो रखंदड़ शख़्सियतूं आहिनि उहे हुया। इम्तियाज़ मंगी, असांजो हसीब नायाब मंगी दोस्त ऐं असांजो रागी दोस्तनि सुठियूं ॻायूं जेको आहे त पेश कयूं। उन हवाले सां असांजो जेको हीउ प्रोग्राम आहे उहो साफ़ थी सत जे हवाले सां ऐं काफ़ी दोस्त जेके असांजा पंहिंजे ॻोठ जा हुया करमपुर जा, जंहिंमें जावेद उस्मान बिजराणी, ठाचंद बालाणी, सनाउला ऐं बाबूलाल मंधाण ऐं पंहिंजा जेके उनजा घर भाती दोस्त सभु हिन प्रोग्राम में शरीक हुआ। इहे सभिनि जो इहो ई हिते पहुचण जो मक़सदु हो त राहिब खे सलाम पेश कयूं, भेटा पेश कयूं, उनखे यादि करे असां जेको आहे हुनजी शख़्सियत खे वधीक निखारियूं त हू ईअं गुम न थी वञे ॿियनि किरदारनि वांगुरु। जीअं कंहिं बि किरदार खे असां उनखे लिखत में पेश नथा कयूं या उनखे खणी नथा अचूं त उहे किरदार गुम था थी वञनि। असां राय ॿपड़ खे गुम थियणु किथे बि न ॾींदासीं, उहो असांजे दिलि में, रूहनि में ऐं हिन किताब जे ज़रिए सदियुनि ताईं ज़िंदा रहंदो। प्रोग्राम जी मेज़बानी जा फ़राइज़ बि तव्हां ई सरअंजाम ॾिना। ॾिसो, प्रोग्राम जी मेज़बानी जा जेके फ़राइज़ आहे उस प्यारे असांजो दोस्त आहे इम्तियाज़ मंगी, उन जेको आहे त निभाया आहिनि बहितरीनु नमूने। उहे निभाईंदो रहियो आहे ऐं उनजा थोरा आहिनि जो अॼु हिन प्रोग्राम में शिरकत करे जेको आहे उन फ़र्ज़ु निभायो आहे। असां तव्हांजा बि थोराइता आहियूं जो तव्हां मदे जी खां हिते अची असांजे हिन प्रोग्राम में शरीक थिया। उहो काफ़ी दोस्त मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां आया ऐं तव्हां अची करे असांजे दिलि खे तमामु घणो ख़ुशी ॾिनी आहे। इहो तव्हांजा लख थोराइनि। महिरबानी। असांजे हिन चैनल जे तवसुल सां प्रोग्राम जे ऑर्गेनाइज़र मेज़बान ऐं साथ जेके दोस्त आयल आहिनि उन्हनि जो शुक्रिया अदा करणु चाहियां। जी बिल्कुलु, मां उन्हनि साफ़ी दोस्तनि जो जेके गढ़ी यासीन, मदे जी, लखी, शिकारपुर, खानपुर ऐं चक ऐं रुस्तम ऐं जेके बि इलाइक़नि खां आया आहिनि असां वटि, करमपुर खां ऐं गढ़ी यासीन खां मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां आया आहिनि, उनजा लखे एहसान आहिनि। मियां साहिब खां दोस्त आया आहिनि, सुल्तानकोट खां आया आहिनि, हुमायूं खां आया आहिनि। ज़ाहिर ॻाल्हि आहे उहे मुंहिंजा त पहिरीं पहिरियां आहिनि, पर उहे राइब सां बि प्यारु कंदड़ हुआ त हुनजे प्रोग्राम में अची उन्हनि जेको आहे असांजे मथां इहो एहसान कयो आहे। उनजा जेके थोरा आहिनि उहे हमेशह ॻाइबा रहंदा, लाहे त नथा सघूं, उहे हमेशह असां ॻाईंदा रहंदासीं। तव्हांजा बि लख एहसान आहिनि कमंडो पवर साहिब जो, तव्हां असांखे मोहबतूं ॾेई अॼु जेको आहे हिते इंटरव्यू जे लाइक़ु सम्झो।